राम राम, राम राम। तोने कोई हुगनों रे बारे में बताऊं। हात हुगन है। बढ़िया कया है न मोळा कया है। पहला तो तोने बढ़िया रो कह दूं। पाणी रो घड़ो हमें आवे भरड़ो, जणो आपणे कदी भी आपे कठी जाता हो तो बढ़िया होया करे। कदी भी आपे हकरे काम में जाओ, जीमणो हाप आवे रो नी, तो ही भी हुगन बढ़िया होया करे। जीमणो हुगन हिरण आवे रो नी आपरे हमें, जीमणो तो ही बढ़िया आवे। खर भाई हंक बाजतो होवे नी, जीमणे साइड कोई बाजो बाजतो होवे नी, तो ही भी बढ़िया होया करे। यो चौथो हुगन है, चौथो हुगन है भाई के बाजो बाजे, डावो बुढ़ियो होवे नी, वो भी हकरो होया करे। जीमणी कोसरी बोले नी, जीमणी तो ही भी हकरी होया करे। आपे भी कठी जाओ हकरे सफर में बढ़िया होया करे। आपरे हमें कोई गाय आवे नी, तो ही भी बा हकरी होया करे। ए हात हुगन है, हात ही हुगन है अशुभ। भाई, आपे कठी हकरे काम में जाता हो, आटे रो हुगन मोळो होया करे, खाटे रो हुगन मोळो होया करे, घी आपरे हमें आवे रो नी, तो ही भी मोळो होया करे। ए तीन हुगन लगता ही हूँ तोने कहूँ। तीन, दूजो हुगन है, खोटो खरो, खूटी खरी नार, नार हुगली आवे नी, हमें विधवा नार आवे नी, बाई हुगन मोळा होया करे। पूठ में कोई आपे कठी भी जाओ, आपणे सीख हो जाओ नी, हकरे काम में जाओ, तो ही भी मोळी होया करे। कठे भी हकरे काम में आपे जाओ, हाँ, तो बकरो आवे रो नी, अमर बकरो, तो भी हुगन बे मोळा होया करे। बिल्ली रो तो आपणे ठा ई होया करे भाई के बिल्ली कठे जाओ रस्तो काटे, तो भी बे हुगन मोळा होया करे। जीवणो आपणे खर, खर मतलब घोड़ो है, कुण होया करे, तो भी आपणे हो जावे नी, तो बे हुगन आपणे गलत होया करे। कोई भी आपे कठे जाता हो, आपरे के खाली घड़ो आवे रो नी, भाई पिणियारी, खाली घड़ो लेन तो ही आपणे मोळा होया करे, हुगन, हुगन है। उणो पछे जीवणो आपणे बुढ़ियो बोल जावे नी, तो ही बो हुगन मोळा होया करे। ए हात हुगन ही है हकरा, पहला कहे जो हुगन है हकरा, पछे कहे जो हुगन है मोळा। आपणे कठे भी, आपे हकरे काम में, शुभ काम में जान, तो आपणे विचार करनो जोईजे। ए भगवान महाराज बाप जी, ए हुगनों रे बारे में बात की है। हकरा लागे तो लाइक करजो, सब्सक्राइब भी करजो।